नुआ लोक ना कौन ये हम पाखरे ब्रेक फेल हो गला पथरे बाड़ी माने ब्रेक फेल हेबार तमे एमदी बाड़ी लगी साइड करलो ना कोन माने कानी ए देखो से बस किंतु ऊपर उड़ी आई काली सेठी गोटे बस एक्सीडेंट है सेठी ए गाड़ी को देखिलो मैं आसुथिला एटा एकिन साइड कर दो आ कौन क्रेन फ्रेन आला उठेबो ए गाड़ी आ नोआटा कौन पार्सल होतला सेमती हेजी कौन गोटे पार्सल होतला सेमती हेजी गाड़ी टाइट घाटी रे सेमती